हमर बिछिया में हमर इलाका के मामा भांचा मेला होत हे। हेलो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन संगवारी हो। आज के डेट हे संगवारी हो 9 अक्टूबर और अभी के राउंड होथे 10 बज गे। तो हमर बिछिया में, हमर इलाका के मामा भांचा मेला होत हे। त वहाँ रोशनी अउ मैं जात हन, रोशनी ते तैयार भी हो गए, रेडी हो चुके हे, ठीक है। सब आदमी गाँव के मन चल दे हे, हमन लेट में जात हन। अउ खोखसा के 8 तारीख के रिहिस हे मामा भांचा मेला, लेकिन वहाँ मैं जा नहीं पाए। काबर कहे ला, 8 तारीख के मैं गे रहे अनूप शर्मा देखे बर। कहाँ गे रहे हूँ? तौसी बरमकेला साइड में। तो वहाँ के ब्लॉग आप मन देखत हो, बता दी आप मन ला। तो ओकर लिए सॉरी, मैं खोखसा जा नहीं पाए। बहुत आदमी मन कमेंट करती, "खोखसा आबे भाई, आबे भाई," कि बाकी जा नहीं पाए। तो चलो आज मैं जात हूँ मामा भांचा मेला बिछिया। चलो कंटिन्यू बने रहो। म्यूजिक व्यूजिक चलही तो आप मन ला बातचीत नहीं कर सकूँ। तो संगवारी हमन पहुँच गए हैं अभी बिछिया मामा भांचा मेला। तो चलो आप मन ला दिखाथन यहाँ गम्मत सम्मत के कार्यक्रम करे गए हे और मंदिर के भी दर्शन कराबो। पहले साल आए रहे तो आप मन ला पूरा दर्शन कराए रहे सब जगह के। तो एक बार फिर से रिटर्न आप मन ला दर्शन कराबो, फिर से मेला के दर्शन कराबो, काय के सिलसिला बने रहो आप मन। लोकदा रे, ए उद्देज। देवा जी संगवारी हो। ज्यादा थोकन देवा ना, गंवात। तो संगवारी हो, पूजा पाठ हो गए कंप्लीट मंदिर के। यहाँ पर नन्ना मुन्ना बच्चा मन मिल गए, सब्सक्राइबर। ये देखो, सब बिछिया के ना भाई? बिछिया के। हाँ, बिछिया के ना? बिछिया के। आए जे मोर जगह किशनपुर के मोर ब्लॉग देखे रहिस अंकल जी, एक जी मिल गया मोर जगह। देखे रहे ना? हाँ, बढ़िया लागिस ना? हाँ, बढ़िया लागिस। अच्छा लागिस कहा देखे। तो चलो आगे अपन ब्लॉग में बने रहो, आप मन ला बताए के कोशिश करथन मेला के। पहले साल में बता रहे हैं, पहले आप रिटर्न बता दूं दोबारा, पार्ट 2 टाइप की समझ जाओ। मामा भांचा मेला, बिछिया। हेलो गाइस, मोतीलाल ब्लॉग को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। सोबत चालीस है ना? अच्छा बाबा, बहुत बढ़िया है बाबा। ये दुनिया हो रे। जट लेखा, हाँ। ठीक है। गुलाब छले, गुलाब छले। तो संगवारी हो, अभी के 11:30 हो गए संगवारी हो, और मेला में अच्छा से घूमेन, बढ़िया से पूजा पाठ करेन, जाके मंदिर, मामा भांचा मंदिर हे वहाँ, आप मन देख के आए हो। और भीड़ बहुत ज्यादा लगे, खचाखच, पूरा मैदान पूरा भर गए, टनाटन। बैठे के रेंगे के तो जगह भी नहीं मिलिस हमन ला। हाँ, हमन थोड़ा लेट में आए ना, पहली ला रहे जगह मिल जाए रही, तो हमन का सोचेन, पहली चालू हो जाते, कतक ला काय करबो जगह जाके पहली लगा के सोचे नहीं है। बाकी चल ठीक है, बढ़िया से देख डारे। जगह नहीं मिली, जगह नहीं मिली। तो भी ठीक है, अब गोड़ हाथ तो पिरात है, काय करबो ज्यादा। तो चलो आगे अपन बने रहो, जैसे घर में चलबो तन फिर अपन ला मिलबो। तो संगवारी हो, फाइनली हमन घर पहुंच गए हन संगवारी हो, और घर अंदर आ गए हन, ठीक है। और मोर स्कूटी बिगड़ गए हे, बनवाए बर दे दे हन, पापा के रूना में गे रहे हूँ। तो चलो फाइनली तो घर पहुंच गए हन, और नींद तो लागत संगवारी, अब सुते के हे लागत। 2-3 दिन ला बस किंदरत हँव वीडियो के चक्कर में, 10-12 ब्लॉग पड़े मोर मोबाइल में, एडिटिंग करे के समय भी नहीं मिलत है, और नया नया टॉपिक आ जात है मेला ठेला के, तो का करबे, जाना पड़त है अपन बा। और नहीं जहाँ तो काय कर। आखिरी है, आखिरी हो गया। शरद पूर्णिमा के मेला रहिसे, शरद पूर्णिमा में बहुत सारा मेला रहिसे हर जगह, तो सब कुछ हो गई। अब सुतबो कहत हन, नींद लागत है, आँखी काना कसकत है। और ज्यादा का कहूँ, जल्दी जल्दी आ गए हुए हैं और रुके रहते मैं बिछिया के ममाभांचा मेला में। तो अगर ब्लॉग अच्छा लगिस होही आज के ममाभांचा मेला के, तो नीचे में रथे सब्सक्राइब के बटन, सब्सक्राइब कर लूहू, वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू। और धुरिहा धुरिहा ब्लॉग ला देखो, ज्यादा नजदीक ला जा नहीं पाए, बहुत ज्यादा भीड़ रही, बहुत ज्यादा क्राउड रही, ठीक है। शुरू से आखिरी तक जरूर देखना है वीडियो को। बाय बाय।